दिखावा मुझे। हम पाकिस्तान का किस्मत तब्दील करेंगे। आज ये पाकिस्तान और अवाम एक थे, एक हैं और एक रहेंगे। जी अस्सलाम वालेकुम। इश्क इमरान वाले चीफ मिनिस्टर खैबर पख्तूनख्वा सुहेल आफरीदी की आज भी अपने माशूक इमरान खान बानी PTI से मुलाकात नहीं हो सकी और बावजूद इसके कि सुहेल आफरीदी अदालती वज़ीर आला हैं। पेशावर हाई कोर्ट के अहकामात के बाद ठप्पा लगा, मोहर लगी उनके वज़ारत आला के ऊपर और इसी तरह से इस्लामाबाद हाई कोर्ट के अदालती अहकामात के बावजूद अदालती वज़ीर आला सुहेल आफरीदी इमरान खान से मुलाकात नहीं कर पा रहे। आज भी उनकी मुलाकात नहीं हो सकी। इश्क इमरान वाले ये चीफ मिनिस्टर दावा तो उन्होंने ये किया था कि अपनी जो पहली स्पीच थी कि ये इमरान खान को रिहा करवाएंगे, लेकिन मुलाकात तक तो हो नहीं पा रही, तो रिहा कैसे करवाएंगे और मुलाकात क्यों नहीं हो रही बावजूद अदालती अहकामात के। लेकिन इंटरेस्टिंगली जो इस्लामाबाद हाई कोर्ट के लार्जर बेंच का आज फैसला आया है बहुत इंटरेस्टिंग है। एक तरफ उन्होंने करार दिया है कि मुलाकातें होनी चाहिए, लेकिन साथ ही SOPs का पाबंद भी कर दिया। SOPs के साथ इस बात का भी पाबंद कर दिया कि जेल में मुलाकात होगी तो सियासी गुफ्तगू इस हवाले से कोई नहीं की जाएगी। उस पाबंदी को भी आज इस्लामाबाद हाई कोर्ट ने बहाल कर दिया। तो ये सारी बड़ी इंटरेस्टिंग डेवलपमेंट है। और अदालत के अहकामात लेके चीफ मिनिस्टर KP जब पहुंचे अडियाला जेल तो उनके नाके पे ही पुलिस ने रोक लिया, पंजाब पुलिस ने, और पंजाब पुलिस ने चीफ मिनिस्टर खैबर पख्तूनख्वा के उनको 1 इंच आगे नहीं बढ़ने दिया। तो पंजाब हुकूमत ऐसा क्यों कर रही है, इस पर आज सवालात रेस करेंगे। इसके साथ साथ कुछ ऐसी भी खबरें आ रही हैं कि हुकूमत की गालिबन ये सोच है कि इमरान खान को बनी गाला मुंतकिल किया जा सकता है, लेकिन हुकूमत कहती है कि इसके लिए PTI अगर बाकायदा दरख्वास्त दे तो फिर इस पर सोचा जा सकता है। क्या PTI दरख्वास्त दे सकती है बन्नी गाला में मुंतकली के लिए, और फिर क्या वहाँ पर मुलाकातें बहाल हो सकती हैं या वो भी सब जेल होगी, तो वहाँ पर भी विफाकी हुकूमत का या हुकूमत का जो है ज़ोर ज़बरदस्ती होगी। लेकिन क्या अडियाला टू बन्नी गाला हो सकता है इमरान खान के लिए? ये तो PTI की बात थी। PMLN पीपल्स पार्टी से सवालात करेंगे। तो मरकज़ में तो ठीक है, उनके अख्तलाफात किसी हद तक ठीक हो गए, लेकिन 3 सूबों 3 इलाकों में, पंजाब में, बलोचिस्तान में भी, आज़ाद कश्मीर में भी नून लीग और पीपल्स पार्टी की आपस की खटपट जारी है। पंजाब में खासतौर पे बल्दियाती इलेक्शन के हवाले से, उससे पहले भी सियासी स्पेस के मामले पे पीपल्स पार्टी को नून लीग से शिकायत हैं। AJK में PMLN निकल गई हुकूमत में से, अब वहाँ पर पीपल्स पार्टी को नून की ज़रूरत है, जिस तरह मरकज़ में नून को PP की ज़रूरत है हुकूमत बनाने के लिए। बलूचिस्तान में एक नया जो है वहाँ पे शगुफा खड़ा हो गया है सियासी, कि वहाँ पे ऐसी खबरें आ रही हैं कि अढ़ाई साल की मुद्दत का कोई मुआहदा हुआ था कि पावर शेयरिंग की जाएगी। तो PMLN कह रही है कि हम 2.5 साल मुकम्मल होने के इंतज़ार कर रहे हैं, उसके बाद बलूचिस्तान में हमारा चीफ मिनिस्टर आएगा। पीपल्स पार्टी कहती है कि ये फार्मूला अगर बलूचिस्तान में लागू होगा तो विफाक में भी होगा, फिर 2.5 साल के बाद वहाँ पर बिलावल भुट्टो वज़ीर आज़म बनेंगे। तो व्हाट्स हैपनिंग, व्हाट्स गोइंग ऑन बिटवीन पीपल्स पार्टी एंड PMLN, इसी पर गुफ्तगू करेंगे। प्रोग्राम के फ्लोर को ओपन करते हैं, डिबेट डिस्कशन क्वेश्चन। ये मुझे ज्वाइन कर रहे हैं आमिर मुग़ल साहब, जो कि PTI इस्लामाबाद के सदर हैं। मेरे साथ हैं सैयदा शहला रज़ा साहिबा, MNA भी हैं, पीपल्स पार्टी की सीनियर मरकज़ी रहनुमा हैं, और मुझे ज्वाइन कर रही हैं शुमाइला राना साहिबा, PMLN की रहनुमा है। आमिर मुग़ल साहब, मैं आपसे शुरू करूंगी। आपके जो अदालती वज़ीर आला हैं, अदालत के अहकामात लेने के बावजूद इमरान खान से मुलाकात नहीं कर पा रहे, और आपका जो आशिक चीफ मिनिस्टर है जो कहता है कि मैं इश्क इमरान में मुब्तला हूँ, वो अपने माशूक से मुलाकात नहीं कर पा रहा, तो मुलाकात तक तो आप करवा नहीं पा रहे, तो आगे कैसे बढ़ेंगे, रिहा कैसे करवाएंगे? जी, सबसे पहले तो मैं आपको थोड़ा सा ये बता दूं कि वो सिर्फ सुहेल आफरीदी उनसे इश्क नहीं करता, पूरी कौम उनसे इश्क करती है, और उसका सबूत 8 फरवरी था। अब मैं उसकी तफसील में नहीं जाऊंगा। आपको पता है कि पूरी कौम में आपने नून वाले भी डाल दिए, पीपल्स पार्टी वाले भी डाल दिए, जमात इस्लामी वाले भी डाल दिए, MQM वाले भी डाल दिए, न्यूट्रल्स भी डाल दिया। वो 10-20% निकाल देते हैं ना, मैं 80% की बात अच्छा 10-20%। अच्छा, अब आपने कहा कि एक आशिक की अपनी माशूक से मुलाकात क्यों नहीं हो सकी। तो जब आयन और कानून ही नहीं होगा इस मुल्क में, जब कोई असूल ज़ाब्ता ही नहीं होगा, जब एक बकौल आपने बड़ा जोर दिया पंजाब हुकूमत, पंजाब पुलिस पे कि उन्होंने रोका, हालांकि आपको भी पता है रोका किसने है। पंजाब हुकूमत और पंजाब पुलिस की क्या औकात है कि रोक सके। किसने रोका? तो जब किसने रोका? आपकी आला अदलिया को नहीं, किसने रोका है? वहां पर नाके पे कौन मौजूद था? सर किसने रोका है, बताए ना।
बज़ाहिर तो पुलिस ने रोका है, लेकिन उन्हीं ने रोका है जिन्होंने इनको हुकूमत दी है। और आप कह रही हैं कोई पावर शेयरिंग के फार्मूले भी तरीके साहब के मैंडेट को लूट के बनाए हैं कि बलोचिस्तान में कोई 2.5 साल ये हुकूमत करेंगे, और जिनको वफाक में हुकूमत दी है, जिनको पंजाब में हमारा मैंडेट लूट के दिया है, वही एक कोई कर्नल साहब बैठे हुए हैं उधर अडियाला में जो असल में रोकते हैं। हाँ। तो ये तो असल में बेतौकीरी है हमारी अदालतों की, ये तो तौहीन है हमारी अदालतों की, अगर इसको कोई महसूस करे तो। वैसे भी गरीदा कहते हैं सर्दी और बेइज्जती जितनी महसूस करें ना उतनी लगती है। तो अगर आप महसूस ना करें तो ना सर्दी लगती है ना बेइज्जती महसूस होती है। तो मेरे ख्याल में हमारी अदालतें भी अब महसूस ही नहीं करती बेइज्जती को। हाँ। वहां बैठा हुआ एक हुकूमती मुलाजम, एक ऑफिसर जो है वो उनके अहकामात को पाँव के जूते की नोक पे रखता है। तो ये सर, तो ये आप बहुत बड़ा इल्जाम लगा रहे हैं और बात। आप तौहीन अदालत के मुर्तकिब भी हो सकते हैं। आज अदालत ने लगाई हुई थी तौहीन की भी दरखास्तें, लेकिन कार्रवाई तो नहीं की। अगर वो समझते कि उनके अहकामात की तौहीन हो रही है तो वो बुला सकते थे ना पंजाब हुकूमत को, या जिसको भी जिस पे आप इल्जाम लगा रहे हैं। अच्छा, सुने बड़ी इंटरेस्टिंग बात की गरीदा आपने। एक लार्जर मैन का हुक्म पाँव के जूते की नोक पे रखा पंजाब पुलिस ने बकौल आपके या पंजाब हुकूमत ने, और बकौल आपके अडियाला में बैठे हुए एक कर्नल ने। ठीक है, सुने हाँ। मैं उसकी निशानदेही करते हुए आप कह रही हैं कि तौहीन अदालत का मुर्तकिब हो रहा हूँ। वो तो नहीं हो रहा ना जिसने मुलाकात नहीं करने दी। हाँ। वो तो नहीं हो रहा ना जिसने मुंतखिब वज़ीर आला को 4.5 करोड़ आवाम के मुंतखिब वज़ीर आला को अदालती हुक्म के सर, आप कह रहे हैं अदालत ने बेइज्जती महसूस महसूस नहीं की। सर, ये माजरत के साथ मैं आपके रिप्रोड्यूस कर रही हूँ, मुझे नहीं करने चाहिए, लेकिन आपने बोले हैं इस प्रोग्राम में, तो सर ये तौहीन अदालत के अल्फाज हैं। सर, क्या ये तौहीन अदालत नहीं की? तौहीन अदालत तो वो कर रहे हैं ना। हाँ। क्या आमिर मुगल तौहीन अदालत कर रहे हैं? क्या तो आज हाई लगी कोर्ट की हुई थी बेइज्जती ना आमिर मुगल कर 11 रहे हैं? पिटीशन। वो सर, 11 पाकिस्तान पिटीशन खड़ा आज हुआ। लगी हुई थी ना। अगर अदालत को महसूस होता कि तौहीन हुई है तो कार्रवाई शुरू करते ना। तौहीन अदालत की बेइज्जती आमिर मुगल कर रहे हैं, गरीदा फारूकी कर रही है, या वो नाके पे खड़ा हुआ पुलिस ऑफिसर कर रहा है? किसी नहीं, को मैंने तो वहाँ पे बिल्कुल कर नहीं रहा की। है मैंने कि आपके वो अल्फाज अदालती रिप्रोड्यूस हुक्म किए हैं जो को- आपने बोले हैं सर, को- बावजूद इसके कि मुझे एतराज है कि ये अल्फाज आपको नहीं बोलने चाहिए सर, मौसिज़ अदालत के। मौजूद अदालत की बेइज्जती कर रहे हैं, मेरी और आपको तो नहीं कर रहा। ये जरा पंजाब वालों से पूछते हैं ना कि ये मुलाकात क्यों नहीं करने दे रहे, लेकिन जो पंजाब में जिस जमात की हुकूमत है उसके इत्तेहादी हैं सैयदा शैला रज़ा साहिबा, तो शैला साहिबा जरा जवाब दें कि जिनके हाथ में कुछ होगा ये जवाब देंगे ना। जी सैयदा शैला साहिबा। तो ये कि गरीदा साहिबा, जब आप किसी MNA या MPA को बुलाएं तो आपको उसके स्टैंडर्ड के लोगों को बुलाना चाहिए, जिनकी जबान भी पार्लिमानी हो, जिनको तौर तरीका आता हो कि कौन से अल्फाज बोलने हैं, क्या बात करनी है। जिसने अभी बात शुरू नहीं की उसके बारे में क्या आप बात कर रहे हैं, आपको क्या पता मैं क्या बोलने वाली हूँ। सबसे पहली बात तो मैं ये बोलूंगी कि मैनुअल जो है, जेल मैनुअल और ह्यूमन राइट्स के जो तकाजे हैं उसके हिसाब से हर कैदी को फैसिलिटेट होना चाहिए। चाहे उसने अपने जमाने में बेटी को बाप से न मिलने दिया हो, किसी खातून को खामखा गिरफ्तार करके चांद रात पे 12 बजे जिसको नैब ने हॉस्पिटल में दाखिल किया हो घसीट के जेल भेजा हो, लेकिन जब उस पे टाइम आए तो ये नहीं करना चाहिए। उसका राइट है, चाहे उसने अपने वक्त में सबके राइट छीने हो। किसी खातून के होटल के कमरे में जो है आधी रात को पुलिस दाखिल की हो, या ये कि ऐसे मुकदमात खोले हो जिनका वजूद बेमाने हो और उनको एक सूबे तक में न चलने दिया हो, जबकि नैब इंडिपेंडेंट। ठीक, लेकिन आप तो हम ये आप उसूली बात कर रही हैं, आप उसूली बात कर रही हैं, लेकिन पंजाब हुकूमत मैं ऐसा ये समझती हूँ कि जो कुछ इन्होंने किया था वो इनके साथ नहीं होना चाहिए। ठीक है, उसूल की बात होनी चाहिए, जो राइट्स हैं और जो मैनुअल जेल मैनुअल में है वो होना चाहिए। पंजाब हुकूमत को आप कह रहे हैं कि पॉलिटिकल कार्मा शुड नॉट हैव कम बैक फुल सर्कल, लेकिन ये बताएं कि आपकी नजर में पंजाब हुकूमत ऐसा क्यों कर रही है, पंजाब पुलिस ऐसा क्यों कर रही है, किसके अहकामात पे? आमिर साहब तो बहुत बड़ा इल्जाम लगा रहे हैं, वो कह रहे हैं कि अडियाला में कोई कर्नल बैठे हैं वो रोक रहे हैं। अब वो इन्हें मालूम होगा, क्योंकि इनके जमाने में तो हर इदारे में बैठ गए थे, तो वो इन्हें मालूम होगा। बाकी पंजाब हुकूमत क्यों कर रही है ये शुमाइला बताएंगी। और दूसरी बात जो है वो मैं ये कहूंगी कि देखें,
मैं इन्होंने ने कहा कि भाई 10-20% दूसरे लोगों के पास है, तो 10-20% दूसरे लोगों के पास है, तो जो 80% आपके पास हैं उनमें से आज तक कोई सड़क पे नहीं निकला, सारे आपके ऐलानात नाकाम रहे। तीसरी बात जो है वो मैं ये वो कहूंगी कहते हैं आप लोग फिस्तायत करते हैं, निकलने नहीं देते, सड़कें बंद कर देते हैं, कंटेनर लगा देते हैं, छापे मारते हैं। पड़ रहे हैं? नहीं, अब मैं आपसे सवाल करती हूँ, क्या कोड़े पड़ रहे हैं? छापे पड़ रहे हैं, आप कह रही हैं कोड़े पड़ रहे हैं, छापे पड़ रहे हैं। हमारे ऊपर तो कोड़े पड़ते थे ना। क्या मैं ये पूछना चाह रही हूँ कि आप कह रही हैं जब तक पीटीआई को कोड़े ना पड़े तब तक ये मजलूम नहीं बन सकते। नहीं, मैं तो नहीं कह रही, मैं ये कह रही हूँ कि जब जद्दोजहद करते हैं तो जद्दोजहद और स्ट्रगल का नाम ही यही है कि रास्ते में आई हुई रुकावटों का मुकाबला करना। और हमने किया, हर दौर में किया, इनके दौर में भी किया, गिरफ्तार हुए, मुझे तक नैब के सवालात आए, मैंने उनके जवाब दिए। तो मेरा यही कहना है कि वजीर आला साहब को चाहिए कि अपनी कैबिनेट को बनाएं, क्योंकि उनको अवाम ने मुंतखब किया, फिर अवाम ही के नुमाइंदों के वोट से वो वजीर आला बने। तो अब उनको ये चाहिए कि ये जद्दोजहद जो है उनकी मिलने की, वो बिल्कुल करें, अपने राइट को लें, और हक तक छीनने से मिलता है छीने। मुझे ये बताइए, मुझे इसके सिंध में जो कैबिनेट बनती है, क्या मुराद अली शाह बिलावल भुट्टो की चॉइस नहीं थे? क्या बिलावल भुट्टो से, जरदारी साहब से, अदी फरियाल तालपुर साहिबा से, बाकी लोगों से नहीं ली जाती? मैंने इसका जवाब पहले दे दिया, कि जो राइट है वो इनको मिलना चाहिए। ठीक है, लेकिन इनके ऊपर सबसे ज्यादा राइट अवाम का है। हाँ। अवाम के लिए ये एक अपनी एक हफ्ते से ऊपर हो गया है, और खैबर पख्तूनख्वा के जो कैबिनेट से अंडरस्टैंडिंग कर लें कि जैसे ही हमें मौका मिलेगा हम बिल्कुल ये भी करेंगे, लेकिन हमें सूबा चलाना है क्योंकि अवाम ने भेजा है। ये मेरा एक मशवरा ये बात आपकी दुरुस्त है कि जो 4-5 करोड़ का सूबा है, उसके जो अवामी उमूर हैं वो एक कैदी के महसूर होके रह गए हैं। शुमाइला राना साहब, आपको आवाज आ रही है मेरी? जी बिल्कुल, मैं सुन रही हूँ। ये बताइए कि पंजाब हुकूमत क्यों नहीं मिलने दे रही? अडियाला नाका पे आप लोगों ने आज एक चीफ मिनिस्टर को रोक लिया। 4-5 करोड़ के सूबे के इलेक्टेड अदालती वज़ीर-ए-आला को आपने आज रोक लिया। पंजाब पुलिस ने वहां मिलने नहीं दिया। किसने अहकामात जारी किए? क्या पंजाब हुकूमत रोक रही है? अदालत के तो अहकामात हैं कि जो मुलाकात करने दें एज पर द जेल मैनुअल, एज पर अदालत के अहकामात। और आमिर मुगल साहब बहुत बड़ा इल्ज़ाम लगा रहे हैं, माफ़ कीजिएगा, वो कह रहे हैं कि जी अडियाला में कोई कर्नल बिठा रखा है आप लोगों ने, तो वो ये सब काम कर रहा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया गुरीदा। देखिए, जो तहरीक इंसाफ की सियासत है वो मैं समझती हूँ कि वो बुग़्ज़, ज़ाती बुग़्ज़ और इल्ज़ाम तराशी से ज़्यादा कुछ नहीं है। वो चाहे अपने मुखालफीन के ऊपर उन जो भी वार करना चाहें, सोशल मीडिया पे करें, ग्राउंड पे करें, उनकी तो आज तक कोई पकड़ हुई ही नहीं है। दूसरी बात यह है कि हम किसी भी कैदी को, किसी की, उसकी फैमिली के साथ, उसकी लीगल टीम है, और हम लोग कोई हमें हक हासिल नहीं है कि हम उनको रोकें। मामला ये है यहाँ पे कि ये लोग अपनी नालायकी को छुपाने के लिए ये सारा मलबा जो है वो हुकूमत पे डाल देते हैं। नालायकी क्या है? जेल से अगर हमें अहकामात आएंगे, सीएम केपी को मिलने दिया जाए, तो क्यों नहीं मिलने दिया गया आज? देखिए हाई कोर्ट का ऑर्डर है, और पाकिस्तान मुस्लिम लीग नून की जब भी हुकूमत आई है, हमने अपने आप को कानून और आइन के तहत ये लफ्ज़ी बयानात छोड़ दीजिए ना। मुझे ये बताइए कि आज मुलाकात क्यों नहीं अगर हाई कोर्ट में अगर ऑर्डर आ गए हैं, और हो सकता है कि वो मौसूल नहीं हुए होंगे या कोई ऐसी बात होगी, अदरवाइज कोई हम अपना कॉन्टेक्ट हम अदालत के सामने खड़े नहीं हो सकते। अदालत जो फैसला करती है वो हमने अदालत ने तो आज लिखा है, अदालत ने आज कहा है कि मार्च से ऑर्डर दिया हुआ है, तो मार्च से मुलाकात को, अगर अदालत ने फैसला कर दिया, अदालत का फैसला जब कंसर्न अथॉरिटी को पहुंच जाएगा, इनकी जो है वो मुलाकात हो जाएगी। मार्च, अप्रैल, मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, 8 महीनों में फैसला नहीं पहुंचा अभी तक पंजाब हुकूमत के पास अदालत का? नहीं, अदालत का फैसला तो पहुंच जाना चाहिए, अगले कुछ एक आधे दिन के अंदर पहुंच जाना चाहिए। लेकिन मैं ये यहाँ पे समझती हूँ कि अगर हुकूमत ने इसके अंदर ना तो कोई कर्नल, ना ही कोई जनरल, ना ही पीएम,
اس کا کوئی رول نہیں ہے. یہ آپ کا جو ہوم ڈپارٹمنٹ ہے اور آپ کا جو جیل سپرنٹینڈنٹ ہے اور جیل مینول کے مطابق وہ لوگ ڈیسائیڈ کرتے ہیں کہ انہوں نے کس کو کس وقت کس سے ملوانا ہے. اب مجھے اس کی گریوٹی کا مجھے اندازہ نہیں ہے کہ انہوں نے کس وجہ سے جو ہے وہ ان کو ابھی تک ملنے نہیں دیا, لیکن ظاہری سی بات ہے عمران خان صاحب جو ہیں وہ کوئی چھوٹی شخصیت نہیں ہے. ان کی سیکیورٹی کا بھی اتنا ہی ہمارے پہ ذمہ داری ہے جتنی ہم اپنی سیکیورٹی کا جو ہے وہ خیال رکھتے ہیں. سے ان کو کیا سیکیورٹی ایشو ہو سکتا ہے؟ کوئی نہ کوئی وجہ ہو سکتی ہے. سی ایم کے پی سے ان کو سیکیورٹی کا کیا ایشو ہو سکتا ہے؟ اپنی فیملی سے ان کو کیا سیکیورٹی کا ایشو ہو سکتا ہے؟ میری بات سنیں, ان کی سسٹرز بھی ملتی رہی ہیں. ان کے جو بیرسٹر گوہر صاحب ہیں, سوری سلمان اکرم راجہ صاحب ہیں, وہ بھی ملتے رہے ہیں. ابھی آپ نے یہ دیکھا کہ ابھی جو ضمنی الیکشن تھا اس میں خان صاحب نے کہا کہ جی کمیٹی بنے گی. کمیٹی کہہ رہی تھی کہ ضمنی الیکشن میں آپ جائیں, اور خان صاحب کا آرڈر آیا کہ نہیں جی ہم نے بائیکاٹ کرنا ہے. اب مجھے یہ بتائیں, دوسرا یہ ہے کہ ان لوگوں نے اپنی نالائکی کو چھپانے کے لیے یہ سب چیزیں ڈالی ہیں. کیا جو صوبہ کے پی کے کا صوبہ ہے, کے پی کے کی جو عوام ہے اس کا حق نہیں ہے کہ وہ وہاں پر بھی کیبنٹ جو ہے اس کی تشکیل ہو؟ تو آپ ملاقات ہی نہیں کرنے دے رہے نا, آپ رکاوٹ بنے ہوئے ہیں نا, آپ رکاوٹ بنے ہوئے ہیں. کے پی میں گورننس نہیں ہو رہی کیونکہ نون لیگ رکاوٹ بنی ہوئی ہے, ملاقات ہی نہیں ہونے دے رہے آپ لوگ. نہیں, بالکل بھی نہیں. دیکھیے بات سنیں, آپ ہر چیز کو اگر ایک ملاقات کے ساتھ مشروط کر دیں گے تو ان ووٹرز کا کیا ہوگا جنہوں نے آپ کو ووٹ دے کر آپ کو جو ہے وہ کامیاب کروایا ہے, آپ کو اس عوام کا مینڈیٹ لے کر آپ سامنے آئے ہیں. جہاں پہ دہشت گردی نے اپنا سر اٹھایا ہوا ہے, وہاں پہ خون کی ندیاں غریدہ بہ رہی ہیں, وہاں پہ ہمارے پاک فوج کے جو شہداء ہیں وہ شہید ہوئے ہیں, فتنۃ الخوارج کو کرنے سر اٹھایا ہوا تھا, بھارت کی پراکسی وار جو ہے وہ ہم جو ہے وہ لڑ رہے ہیں. آپ مجھے یہ بتائیں کہ ایک صوبہ, ایک چیف منسٹر جس کو عوام کا مینڈیٹ حاصل ہے, جس کو اللہ تعالیٰ نے موقع دیا ہے, وہ صرف اس وجہ سے لا اینڈ آرڈر کے اوپر کام نہیں کر رہا, وہ ایجوکیشن پہ کام نہیں کر رہا, وہ ہیلتھ پہ کام نہیں کر رہا, وہ اپنے صوبے کی بہتری کے لیے نہیں, مجھے یہ بتائیے کہ شہباز شریف کیا نواز شریف سے ہدایات نہیں لیتے؟ کیا شہباز شریف نواز شریف سے ہدایات نہیں لیتے؟ آج اگر نواز شریف کے ساتھ ایکسس شہباز شریف کا بند کر دیا جائے تو آپ لوگ بھی تو کہیں گے نا کہ بھئی ہمیں ایکسس دو, ہمیں ملاقات کرنی ہے, ہمیں ان سے مشاورت کرنی ہے. دیکھیں بات یہ ہے کہ بات آپ کی مناسب ہے غریدہ, بات آپ کی مناسب ہے. ہم کسی سے کوئی ملاقات پہ نہ تو قدغن لگا سکتے ہیں, نہ ہی ہمیں کوئی اعتراض ہے. ایشو یہ ہے اگر ہم نے بھی جیلیں کاٹی ہیں, ہم نے بھی اپنے فیصلے کیے ہیں, ہماری قیادت کو معذرت کے ساتھ ان کی پی ٹی آئی کے اندر اتنے رومز ہیں کہ ان کو اپنے لوگوں کے اوپر اعتماد نہیں ہے. ہمارے جب قیادت جو ہے وہ جیل میں تھی, ہماری قیادت جب ہمیں میسر نہیں تھی, ان سے ہماری ملاقات نہیں ہوتی تھی, ہماری کوئی ریلی, ہمارا کوئی جلسہ, ہماری کوئی اسٹریٹجی, کسی کے اوپر کوئی ایسی قدغن نہیں لگی تھی, کیونکہ ہم اپنے فیصلے جو ہیں آپ کہہ رہی ہیں کہ اگر چیف منسٹر کی نامزدگی آ سکتی ہے جیل کے اندر سے تو پھر وہی چیف منسٹر جیل کے اندر سے کسی بھی صورت پیغام حاصل کر سکتے ہیں کابینہ کی تشکیل کے لیے. مجھے یہاں پہ ایک بریک لینی ہے جی, لیٹس ٹیک اے شارٹ کوئک بریک. واپس آتے ہیں, مغل صاحب سے اس حوالے سے سوال کرتے ہیں. شمائلہ رانا اور سیدہ شہلا رضا بھی موجود ہیں. اسٹے ود اس. ویلکم بیک آفٹر دی بریک. موجود ہے پروگرام میں جی سیدہ شہلا رضا صاحبہ, شمائلہ رانا صاحبہ اور عامر مغل صاحب. جی عامر مغل صاحب آپ مطمئن ہو گئے ہیں شمائلہ رانا کے جواب سے؟ وہ کہہ رہی ہیں جی ہم تو کچھ بھی نہیں کر رہے, اور جو آپ دیگر الزامات لگا رہی ہیں کہ اڈیالہ میں کون بیٹھا ہے کون نہیں بیٹھا ہے وہ بھی آپ کے محض الزامات ہیں. اصل آپ کی اپنی انکمپیٹنس ہے کہ آپ کا چیف منسٹر نا تجربہ کار ہے اور وہ خود سے کیبنٹ تشکیل نہیں دے پاتا. یہی بات کی ہے سیدہ شہلا صاحبہ نے بھی. جی میں نے اپنی دونوں بہنوں کی باتیں بڑی غور سے سنی ہیں, اور سب سے پہلے تو میری محترم بہن سیدہ شہلا رضا صاحبہ نے جو کہا ہے کہ ان کو کسی ایم این اے یا ایم پی اے کے ساتھ بٹھایا کرے, تو میری بہن میرے خیال میں میرے ساتھ کو 8ویں 10ویں دفعہ پروگرام میں آ رہی ہیں, تو آج پہلی مرتبہ ان کو احساس ہوا ہے. تو میں ان کو یاد دلاتا چلوں کہ میں نے 86,000 ووٹ لیا ہے اسی اسلام آباد سے جہاں بیٹھی ہوئی ہیں پروگرام کے لیے غریدہ فاروقی. تو یہ علیحدہ بات ہے کہ مجھے راجہ پرویز اشرف یا یوسف رضا گیلانی اور ان کے بیٹوں کی طرح فارم 47 نہیں ملا ہارنے کے باوجود, اور میں جیتنے کے باوجود جو ہے وہ فارم 45 پہ 86,000 ووٹ لینے کے باوجود جو ہے میں اسمبلی میں نہیں جا سکا, یا سندھ میں آصفہ بھٹو کی طرح میرے مقابلے میں سب کو بندوق کی نوک پہ بٹھا کے بلا مقابلہ الیکٹ نہیں کروایا گیا, تو آپ مجھے غیر منتخب سمجھ رہی ہیں.
ورنہ عوام نے تو مجھے 86,000 ووٹ عمران خان کے نام پہ دیا تھا، اور اگر فارم 47 کی سہولت نہ ملتی اور آپ کا صدر اور ان کا وزیر اعظم نہ بنتا تو آج میں بھی اسمبلی میں آپ فارم 45 والے ایم این اے ہیں، فارم 45 والے عوامی اسمبلی کے ایم این اے، ٹھیک؟ ہاں نہیں، میں نے کہا اپنی بہن کو یاد کروا دوں نا، انہوں نے صرف فارم 47 ہی دیکھا ہے، اس لیے وہ سمجھتی ہیں کہ اس کے پاس فارم 47 ہے وہی ایم این اے ہے، دوسرا کوئی ہو نہیں سکتا، یا جس کو بندوق کی نوک پہ بلا مقابلہ بنوا دیا جائے صرف وہی ہوتا ہے ایم این اے، اس کے علاوہ کوئی بن نہیں سکتا۔ باقی جو بات کی جی میری بہن نے شمائلہ رانا نے، ایگزیکٹ بات میں بھی یہی کر رہا ہوں، گھما پھرا کے بات انہوں نے بھی وہی کی ہے۔ آپ تو ان سے اسپیسیفک ایک کوشچن پوچھ رہی ہیں، آپ جیل رولز کو بھی ایک منٹ کے لیے بھول جائیں، آپ قوانین کو بھی بھول جائیں، آپ ساری چیزیں بھول جائیں، آپ تو سیدھا سا سوال کر رہی ہیں کہ آج ہائی کورٹ کے لارجر بینچ نے ایک حکم دیا کہ بھائی جاؤ جا کے ملو اپنے لیڈر سے، تو مان لے میری بہن کہ آپ کے پاس نہیں ہے چابی اڈیالہ جیل کی، اڈیالہ جیل کی جو چابی ہے وہ کہیں اور ہے، آپ کے پاس ہوتی تو آپ شاید ہائی کورٹ کے حکم کو آپ مان ہی لیتی، تو مان لیں، تسلیم کر لیں، اس میں کیا حرج ہے؟ کبھی غلام بھی اپنے آقا کو آقا ماننے سے اس طرح انکار کرتا ہے؟ آپ نے جس طرح حکومت لی، جس طرح آپ حکومت کر رہے ہیں، جس طرح بھی آپ نے پچھلے 2 سال سے آپ کا جو رویہ ہے عوام کے ساتھ ہے، آپ مان لیں کہ بھائی ٹھیک ہے ہمارے پاس نہیں ہے چابی، جن کے پاس چابی ہو صبح 7 بجے بھی کھول لیتے ہیں اڈیالہ جیل کو۔ ابھی جس دن جن کے پاس چابی ہے انہوں نے سہیل آفریدی کی ملاقات کروانی ہوئی، نہ کسی کورٹ کا حکم ہوگا، نہ جیل رولز ہوں گے، نہ جیل قواعد ہوں گے، سیدھے جائیں گے سہیل آفریدی اور ملاقات کر لیں گے۔ تو عامر بہت صاحب اس پہ آپ لوگ ایک کام کر لیں نا، اس پہ آپ لوگ ایک کام کر لیں، عامر محمد صاحب آپ ایک کام کر لیں، عامر محمد صاحب آپ ایک کام کر لیں، حکومت کی طرف سے غالباً کوئی تجویز آئی ہے، پہلے بھی آ چکی ہے، کہ جی آپ ایک ریکویسٹ پٹ اپ کر دیں، ریکویزیشن دے دیں، حکومت کو درخواست کر لیں ان سے، حکومت سے، وفاقی حکومت سے، شہباز شریف سے، مریم نواز سے، کہ اڈیالہ سے بنی گالہ منتقل کر دیں، تو وہ اس پہ غور کر سکتے ہیں، تو یہ کر لیں آپ درخواست۔ میں اس کا بھی جواب دیکھیں، اڈیالہ ہو یا بنی گالہ، عمران خان کی حراست ہی غیر قانونی ہے، عمران خان کو قید میں رکھنا ہی غیر قانونی ہے۔ عمران خان کا کون سا کیس ہے سوائے اس کے کہ اس نے انکار کیا ہوا ہے، وہ ہار نہیں مان رہا، وہ غلامی نہیں کر رہا، وہ شوز نہیں پالش کر رہا، تو وہ بنی گالہ میں بھی اتنا ہی قیدی ہوگا جتنا وہ اڈیالہ میں قیدی ہے۔ تو عمران خان اگر آپ کہتے ہیں کہ تحریک انصاف یہ درخواست ہے تو ہم کیا روزانہ کورس میں کیا جا کے درخواستیں دے رہے ہیں کہ ہمارے ساتھ انصاف کیا جائے، عمران خان کو رہا کیا۔ آپ بتائیں نا، القادر کیس میں عمران خان کی ضمانت کیوں نہیں ہو رہی؟ کیا ضمانت کا کیس بھی کبھی آپ نے 8 ماہ تک لٹکتے ہوئے دیکھا ہے؟ غریدہ آپ بتائیں، آپ ماشاءاللہ بڑی سینئر صحافی ہیں، آپ یا ضمانت دیتے ہیں، ضمانت ریجیکٹ کر دیتے ہیں، آپ کو پتہ ہے کہ آپ کے پاس کوئی جواز نہیں ہے ضمانت کو ریجیکٹ کرنے کا، اس لیے آپ ضمانت کو لنگر آن کر رہے ہیں۔ جب توشہ خانہ 2 میں عمران خان کو سزا ہوگی پھر القادر میں ان کو ضمانت مل جائے گی۔ تو عمران خان اس وقت کسی آئین قانون کے تحت قیدی نہیں ہے، وہ ایک سیاسی قیدی ہیں، انہیں بنی گالہ میں بھی رکھا گیا تو اتنے ہی قیدی ہوں گے جتنا وہ اڈیالہ میں قیدی ہیں۔ تو اصل بات یہ ہے کہ عمران خان کی غیر قانونی قید کو ختم کیا جائے۔ اور دوسرا، میری بہن نے بڑی بات دلچسپ کی شمائلہ رانا نے، کہ عوام نے مینڈیٹ دیا ہے سہیل آفریدی کو، وہ عوام کے اندر جائے، اس نے ابھی تک کیبنٹ نہیں بنائی، اس نے ابھی تک گورنمنٹ نہیں چلائی۔ سب سے پہلی تو بات ہے کہ اسے ابھی وزیر اعلیٰ بنے ہوئے کتنے دن ہوئے ہیں میری بہن؟ آپ تو ایسے کہہ رہی ہیں جیسے وہ 2 سال سے وزیر اعلیٰ بن کے بیٹھا ہوا ہے اور نہ کیبنٹ بنا رہا ہے اور نہ اپنی حکومت چلا رہا ہے۔ دوسری بات، عوام نے اسے مینڈیٹ دیا کیا ہے، اس کو ذرا سمجھ لیں۔ پورے پاکستان میں پوری پاکستانی عوام نے ایک ہی وجہ سے مینڈیٹ دیا ہے ہر طریقے انصاف کے امیدوار کو، کہ وہ عمران خان کو رہا کروائیں، وہ عمران خان کو آزاد کروائیں۔ یہی مینڈیٹ سہیل آفریدی کو ملا ہوا ہے، یہی پوری خیبر پختونخوا کے ایم این ایز اور ایم پی ایز کو ملا، اور یہی پورے پاکستان میں، سندھ، کراچی، پنجاب میں اور بلوچستان میں۔ کے پی کے عوام نے یہ مینڈیٹ نہیں دیا کہ ہمیں گورننس دیں، نہیں عامر صاحب ایک منٹ، عامر صاحب، کے پی کے عوام نے یہ مینڈیٹ نہیں دیا کہ ہمیں گورننس دیں، ہمیں تحفظ دیں، ہمیں امن و امان دیں؟ سب چیزوں کا دیا ہے، لیکن ٹاپ پرائرٹی پہلا نقطہ یہ ہے۔ سر تو آپ کہہ رہے ہیں کہ 4-5 کروڑ عوام کے اوپر عمران خان کی شخصیت حاوی ہے، آپ کہہ رہے ہیں کہ 4-5 کروڑ عوام کچھ نہیں ہیں، عمران خان سب سے پہلے ہے۔ میں یہ کہہ رہا ہوں یہ ٹاپ پرائرٹی ہے، یہ پہلا تو یہی بات ہو گئی نا کہ گورننس چھوڑیں، امن و امان چھوڑیں، عوام مرتی ہے مرتی رہیں، سیکیورٹی فورسز شہید ہوتے ہیں ہوتے رہیں، عمران خان نمبر 1 پرائرٹی ہے۔ کب چھوڑا؟ ابھی انہوں نے کل آپ کے سامنے کے پی کے چیف سیکرٹری کو بلا کے کہا کہ سب سے زیادہ توجہ مجھے گورننس میں چاہیے، مجھے 15 دن کے اندر رپورٹ چاہیے، عوام کو سہولتیں دیں۔
कहने का मकसद है वो बंदा पहला अभी नोटिस तो तो बना है सनम भाई, जावेद का लिया उसे सीएमकेपी ने। बने हुए जुमा 8 दिन नहीं हुए, आपने उसके कैरेक्टर असैसिनेशन शुरू कर दी, उसे दहशतगर्द कहा, उसे मुनशियात फरोश कहा आपने। तो कौन कौन सा आपने उसके ऊपर इल्जाम नहीं लगाया? ठीक। वो अगर ये कह रहा है, आपने अभी बड़ी अच्छी बातें की हैं गरीदा, अगर शहबाज शरीफ वजीर आजम होने के बावजूद लंदन में जाके उस वक्त के कानून के मुताबिक मफरूर भगोड़े सलाह याफ्ता के साथ मशवरा करके अपनी कैबिनेट बना सकता है, मशवरा करके अपनी हुकूमत चला सकता है, तो सुहेल अफरीदी को क्या ये हक गुरीदा हासिल इनसे नहीं है कहें कि कि वो अपने प्लीज लीडर के साथ मैं जाके हमारी मशवरा करे? क़यादत के बारे में अल्फाज जो है ना, अल्फाज का चुनाव ठीक करें, शुमाइला साहब आप अल्फाज बोल का दें। चुनाव इससे ठीक करें, तो आप अपना शुमाइला राणा साहब आप बोलिए, आपके पास फ्लोर है, बोलिए। मैं इससे मुनासिब अल्फाज तो नहीं कह सकता, मैं अपने बात दोहराता हूँ। मेरी बहन को ठीक है। मेरे अल्फाज में कोई गलत चीज़ शुमाइला नहीं राणा साहब को जवाब, के आमिर साहब कानून शुमाइला के साहब को जवाब देने दें, 1 मिनट जी। शुमाइला साहब सुन लेना, मैं अपना सवाल दोहरा रहा हूं। हो गया ना आमिर साहब उस आप। वक्त के कानून के मुताबिक मियां नवाज शरीफ मफरूर भिगोड़े और सजा याफ्ता थे। अच्छा चले, अब शुमाइला साहिबा को जवाब देने देना, आप उनकी लीडरशिप को अटैक कर रहे हैं, उनका हक बनता है जी। शुमाइला साहिबा, ये शैला रज़ा के लीडर तो नहीं थे, शुमाइला राणा के देखिए, लीडर थे। मैं ये समझती हूँ कि किसी भी लीडरशिप पे बात करते हुए अपना कद जो है इंसान को देखना चाहिए। मैं समझती हूँ कि मैं वो उतनी बात करूँ जितना मेरा कद है। और दूसरी बात यह है कि नवाज शरीफ जो हैं वो कोई यहाँ से भागकर हुए नहीं गए थे, वो आपकी यहाँ से अदालतों से यही किसी कानून के थ्रू ही गए थे। और दूसरी बात यह है कि वो नवाज शरीफ जो अपनी बेटी का हाथ पकड़कर वापस लेकर आया था, वो भी नवाज शरीफ ही था। वो नवाज शरीफ था जिसको पता था कि मेरी बेटी को जेल होनी है। वो नवाज शरीफ था जिसको पता था कि ये जेल है, ये कांटों की सेज है, ये बिस्तर नहीं है फूलों का। वहां पे आकर उन्होंने अपने आप को सरेंडर किया था आपके मुल्क के आइन और कानून के सामने। नवाज शरीफ ही वही क़यादत थी जिसने जो है आके अदालतों का सामना किया था। उसने कोई नहीं कहा था कि मैं अपनी बेटी के ऊपर मेरी बेटी के ऊपर झूठा इल्जाम आया है, मेरे भाई के ऊपर झूठा इल्जाम आया है, तो हमने अदालतों का बाइकआउट करना है या हम सानिया 9 मई कर देंगे। गुरीदा मुझे 1 मिनट बात करने दे। और नवाज शरीफ वो क़यादत है कि उसने ये नहीं कहा था कि मरियम नवाज शरीफ जेल में है तो मेरे वर्कर्स जो हैं वो जाके सानिया 9 मई करें, गुलेले लें वहाँ पे और वहाँ पे जाकर पेट्रोल बम फेंके लोगों के आगे, अस्करी तनसीबात पे हमला करें, आप मुल्क और कानून के आइन को ना माने। नवाज शरीफ ने कभी ये नहीं कहा। माजरत के साथ आप मियां नवाज शरीफ के बारे में आप अल्फाज का चुनाव बिल्कुल ठीक चुनाव करें। राइट, प्रोग्राम में बड़ी हीटेड डिबेट अभी कंटिन्यूड है, लेकिन एक छोटी सी ब्रेक का वक्त हुआ। लेट्स टेक अ शॉर्ट क्विक ब्रेक एंड देन कम बैक। जी, वेलकम बैक आफ्टर द ब्रेक। सईदा शहला साहिबा, ये नून लीग पीपल्स पार्टी मरकज़ में तो ठीक है, आप लोग मामला ठीक करते हैं, लेकिन कभी पंजाब, कभी आज़ाद कश्मीर और अब बलूचिस्तान में 2.5 साल का कोई मुआहिदा हुआ है PMLN के साथ या किसी के भी साथ कि 2.5 साल के बाद वहाँ नून लीग की हुकूमत आ जाएगी? अच्छा, मैं एक पहले बात कर दूं। आप मेरे साथ 4 दफ़ा प्रोग्राम कर चुके हो या 5 दफ़ा। बात वही है कि पार्लिमानी आदाब होते जो कि बहुत सारे लोग पार्लियामेंट में बैठ के भी नहीं सीखते। दूसरी बात यह है कि कभी आप सिंध आए हैं, कभी सिंध से आपकी या किसी और की पार्टी ने कोई जीता है देही सिंध से? आपको पता ही नहीं है कि आसिफा साहिबा ने किस हल्के से लड़ाया और वहां पे कौन लोग हमेशा जीतते आए हैं। आपका बंदा तो आया ही नहीं, ना कोई बंदूक उठी ना चली। आप जैसे दूसरों को कह रहे हैं फॉर्म 47, मौलाना फजलुर रहमान जिनकी आप 26वें आईनी तरमीम के वजह से बहुत इज्जत करते हैं, उन्होंने कहा है कि फॉर्म 47 ये लोग हैं। तो इल्जाम आप किसी पे भी लगा दें, सबको मालूम है 2018 की हुकूमत कैसे बनी थी, कैसे जहाज उड़े थे। और ये जो आप पॉलिश के जूते पॉलिश कर रहे हैं, आपकी तो पूरी पॉलिश की दुकान है और उसमें सारे जूते जो है ना वो बड़े वाले रखे हैं कि हम करते जा रहे हैं, कोई तो आके पहने। जभी तो आपके यहाँ के जितने भी बिल्स पास होते थे उनके लिए आपके लोगों को फोन किया जाता था। अच्छा। और जभी तो आपने सारा मसला हो चुका था, मोशन ऑफ नो कॉन्फिडेंस जमा हो चुकी थी और आपके जो लीडर हैं उन्होंने कहा भाई बहुत पॉलिश है, मैं आपकी सारी बातें मान लूंगा, बाजवा साहब दोबारा बन जाओ। तो किसी को ना कहें, सबसे बड़ी पॉलिश की दुकान आपकी है, बल्कि मैन्युफैक्चरिंग आपकी है। अच्छा, दूसरी बात जो है, अच्छा मुझे इसका जवाब देना कि बलूचिस्तान में 2.5 साल दूसरी नहीं, अब मैं इनको पहले इनके घर पहुंचा दूं।
میں ان کو پہلے گھر پہنچا دوں. آپ کا جس دن آپ کے ہاں جلسہ ہو رہا تھا نا اسلام پشاور میں، اس دن وہاں پہ میری فورسز نے آپریشن کیا اور دہشت گردوں کو مارا، اور اس علاقے کے لوگوں نے فورسز کا خیر مقدم کیا، تالیاں بجائیں. اور وہ جو جہاں پہ آپ کا بہت بڑا مینڈیٹ ہے، جہاں پہ آپ کہتے ہیں کہ ہم آپریشنز نہیں ہونے دیں گے، اور وہاں کے 100% لوگ آپ کے پاس ہیں، وہاں پوری ایک کانسٹیچوئنسی جو تھی نا وہاں پہ وہ چاہ رہی تھی کہ وہاں پہ امن و امان ہو. لوگوں کا مسئلہ امن و امان ہے. تیسری بات جو ہے وہ آپ کو میں یہ بتا دوں کہ آپ کے 2 لوگ 2018 میں جب یہ ڈیسائیڈ ہوا تھا کہ آپ کی حکومت بننی ہے، ان کو جتایا گیا تھا دیہی سندھ سے. وہ 1 سال بھی آپ کے ساتھ نہیں چلے تھے کہ آپ کی پالیسیز غلط ہیں، اور انہوں نے پیپلز پارٹی کو جوائن کر لیا تھا. اب جو آپ کی ایک اور بات جو ہے وہ میں یہ کہنا چاہتی ہوں میرے کہ سوال کا جواب تو دے دیں. میری نالج میں ایسی کوئی بات نہیں ہے، بالکل ایسی کوئی بات نہیں ہے کہ اس طرح کا کوئی معاہدہ ہوا ہو تو میری نالج میں نہیں ہے، لیکن میں نہیں سمجھتی کہ ایسا ہوا ہے. رہی بات پنجاب کی، تو ہمارے دیکھا جائے تو پنجاب سے بھی ہماری بات نہیں ہے. ہم بات کر رہے ہیں وزیر اعظم سے، ہم بات کر رہے ہیں کہ فیڈرل گورنمنٹ نے جو سپورٹ پرائز رکھی ہے گندم کی اس کو 4200 رکھنا چاہیے. ہم بات کر رہے ہیں ان سے کہ لیکن دیگر مسائل تو آپ کے پنجاب میں ہے نا، پولیٹیکل سپیس کے بلدیاتی الیکشن بھی وہاں ہونے والے ہیں. مسائل میں تو ظاہر ہے ہماری ایک بات بالکل سامنے ہے کہ ایک رف ایسٹیمیٹ لگایا گیا ہے، ایک رف ایسٹیمیٹ لگایا گیا ہے جس کے حساب میں پنجاب میں 631 ارب روپے کا نقصان ہوا ہے، ایک رف ایسٹیمیٹ کے اسی پوائنٹ پہ مجھے پروگرام کلوز کرنے دیں. بہت بہت شکریہ سیدہ شہلا رضا صاحبہ، شمائلہ رانا صاحبہ اور مغل صاحب. دیٹس اے ریپ. یہ تھا آج کا پروگرام. I'll see you inshallah coming Monday 8 o'clock on GTV. اللہ حافظ.